जर महात्मा लोग समझावे, बीज खेत में बाणो, खारस मती बावो, अरे कियोड़ी कमाई आडी आवेला, पछे गाडा भर भर ल्यावो। जेड़ो कर्म करियो, वेड़ो ही फल मिलनो है। खेत में गंवार बायो, तो बठे बाजरी कोनी उगे। यदि घर में सत्संग करवाई, तो भगवान ने तो आणो ही आणो है। यदि घर में अतिथि रो आव आदर लियो, तो भगवान भी राजी वेला, क्योंकि अतिथि देवो भव। अतिथि रो सेवा करनी, आया गया री सेवा करनी, बोले तो भगवान की सेवा करनी। जर महात्मा लोग समझावे, पर घर पग नी मेलणो, नर मान घटावे। अरे मान घटावे आपणो, बठे इज्जत नहीं आवे। बिना बुलाया, बिना मनवार, बिना आदर, बिना प्रेम कोई के घरे नहीं जाणो। कई लोग बिना बुलाया जाता रहे, तंबू लागोड़ो वे ने जार पड़े, राम राम सा। अब आने पूछे, न्यूतो कुण दियो? बोले, ना देवनो कुण आयो? ले चूरमा रे कड़ाव रे करे, जीम चूट रे, 11 तिया 33। तो दुनिया में बिना बुलाया कोई के घर नहीं जाणो। भगवान कृष्ण ने गीता में लिखा, तीन जगह आदमी बिना बुलाया जा सके, बाकी कठे ही बिना बुलाया नहीं जाणो। तीन जगह जा सको, एक तो सत्संग में बिना बुलाए जाओ, एक मंदिर में बिना बुलाए जाओ, एक कोई अंतिम संस्कार वे उठे बिना बुलाए जाओ। तीन जगह आदमी बिना बुलाए जा सके, बीको दोष कोनी लागे, बाकी बिना बुलाए कठे नहीं जाणो। पर घर पग न मेलणो, बिना मान मनवार, अंजण आवे देखण जद सिंगनल करे सत्कार। और बतायो है, धर्मीदास जग हेरियो एतबारो आयो, अरे कहूं दीवाना उण देश की झूठी मत जाणो, म्हारा सतगुरु हेलो मारियो, सुता वो तो जागो। बोलो श्री गौ माता की। काफी भक्त दान राशि दे रिया गौ माता रे वास्ते, बहुत बहुत धन्यवाद। और म्हारो रोजीना को काम गौ माता रे वास्ते ही बोलण को है। रात्रि हमारा जागरण था पाली जिले की जैतारण तहसील, जैतारण तहसील के सिंडला गांव में बहुत ऐतिहासिक जागरण था, जहां ग्रामवासी सोचो कि 2-1 लाख रुपया भेळा हुई गौशाला में। सिंडला ग्राम में रात्रि जागरण था, गांव वाला कह्यो कि 2-1 लाख रुपया होगी, लेकिन भगवान की ऐसी कृपा हुई, गौदान की राशि आई 1 करोड़ 5 लाख रुपए। मात्र 350-400 घरों का गांव है, छोटा सा सिंडला गांव, लेकिन गौ माता की बहुत बड़ी कृपा हुई रात्रि को। मात्र 5 घंटों में 1 करोड़ 5 लाख की राशि गौ माता के लिए दान आई सिंडला गांव में। और जको भी दान राशि आ रही है, आपरे रोहिणा गांव री गौ माता रे काम आवेला। और जितना भी भक्त बैठा हो, वाने म्हारो हाथ जोड़ के निवेदन, आज री दियोड़ी दान राशि, जितना भी पधारिया हो, सबने घाट घाट रो पाणी, मुख मुख री वाणी है। और सबा ने ओई म्हारो कहणो है कि आया हो तो कुछ गौ माता रे वास्ते दान देके जाएं, कुछ परसेंट अपनी कमाई रो कुछ हिस्सो मेरी गौ माता के लिए दें आप, ताकि वो आपकी रोहिणा गांव की गौ माता रे वास्ते चारो, पाणी और छाया और मेडिसिन की व्यवस्था हो जाए। बहुत पवित्र नगरी है रोहिणा, धार्मिक नगरी है रोहिणा और भाव री नगरी है रोहिणा, क्योंकि गांव में एंट्री करता ही असंध आदमी ने ठा पड़ जावे गांव रो प्रेम केड़ो वे। शुरुआत में पहला आदमी मिलता ही ठा पड़ जा गांव रो प्रेम केड़ो वे, क्योंकि गांव री पेठ बाड़ा दे दिया करे। तो हम जब आपरे गांव में एंट्री करया, उन समय आपरे गांव रो प्रेम ऐसो लाग्यो। मैं तो भगवान परमपिता परमात्मा हूं आ ई विनती करूं, प्रभु ऐसा प्रेम हमेशा रोहिणा की नगरी में बना रहे। ये दीनानाथ, चारभुजानाथ ठाकुर जी महाराज, हमेशा इस रोहिणा की धरती पर आनंद ही आनंद रहे, गौ माता री बहुत बड़ी कृपा होती रहे। बोलो श्री गौ मात की जय हो। तो जितना भी भक्त पधारिया हो, मातृ शक्तियां भी पधारी है, वाने भी म्हारो निवेदन, आप मारसाब जी लारे नाम लिख रिया है, गौदान की राशि साथे ले आया, नहीं लाया, कोई दिक्कत नहीं, कल दे देना, परसों दे देना, लेकिन गौदान की राशि का उच्चारण आप घोषणा भी करवाना है आज की डेट में। ये कलयुग है, कलयुग में धर्म ने हलाणो पड़े। धर्म है पुन है पांगळो, पुन एक पग रो है, दूजोड़ो पग री बैसाखी बणी ने चलाणो पड़े। और ज्यों ज्यों ई धर्म ने चलावां, नगरी में आनंद वे। आज हजारों लाखों गांवां में मैं जावां, दिन में दो तीन गौशाला में जावां, रात्रि भर गौशाला में रुकां। एड़ा एड़ा गांव भी मैं देख्या, जठे करीब करीब लाखों नी करोड़ों की दान राशि आई। आज उन गांव में आनंद है। 2-3 साल में मैं जठे भी घूमिया राजस्थान में, तो देखियो उन गांवां रो भाव, उन गांवां रो प्रेम। आज गौ माता री कृपा सूं आनंद ही आनंद है। एड़ा एड़ा गांव भी देख्या, जठे लाख लाख रुपयो भी गौशाला में नी आतो, जठे करोड़ों की राशि। अभी 6 महीना पहले पाली जिले की जैतारण तहसील, रायपुर और जैतारण के बीच में लीलांबा नगरी है, छोटा सा गांव है, 400-500 घरां की बस्ती है लीलांबो गांव। जठे गांव रा बोलिया कि लाख, 1.25 लाख रुपयो भी कोन उगे गौशाला में, 1.25 लाख रुपयो भी नी उगे, लेकिन भगवान री कृपा हुई, कठूं तो रुपया आया। मने खुद ने हाल ओ ई टेंशन है, रुपया आया कठूं रात रा, कीकर आया रुपया? गौदान की राशि आई, आप यकीन नी करोला, कत्ता रुपया? 14 करोड़ 80 लाख एक रात में, 14 करोड़ 80 लाख एक रात में लीलांबा नगरी में। साहब, ये राजस्थान है, कुछ भी कर सके, अठे इतिहास बणिया है रोजीना। तो ये रोहिणा नगरी भी बहुत धार्मिक नगरी है, जठे आप जैड़ा परम गौ भक्त हैं। हाँ, नारायण सिंह जी दाता हैदराबाद में परम गौ भक्त, बहुत बड़ो नाम है और बहुत बड़ी भगवान की कृपा सूं माँ जगदम्बा री असीम कृपा है। तो आज तिवाड़ी परिवार जागरण दिलवायो है। आ मन में सोच लो ना, अपन गौ माता की जागरण में बैठा हां। बस आपां ने ऐसो एक आज इतिहास बनानो है। सुबह लागणो चाहिए कि राते महाराज रे घरे, पुखजी महाराज रे घरे जागरण, पितरा जी महाराज रे नाम रो, श्री पुखराज जी महाराज, पितरा जी महाराज रे नाम रो जागरण और लाखों री राशि गौ माता रे वास्ते आई। और मैं भी काले राज चूरू जिला में राजासर गांव में जागरण, तो बठे जार मैं आपरे गांव री महिमा कर सकां। राजलदेसर बठे जार महिमा कर सकां कि राते नागौर जिला रो एक रोहिणा गांव इतिहास का पन्ना पलट दिया। बस, बस करणो आपने है, कहणो काम मेरे को है, अब दान देने को वो आपरो काम है। कितो देणो, किकर देणो, वो आपरे हाथ में है। कोई फर्क नी पड़ेलो। यदि 5 री जगह 50 भी दे दां, कोई फर्क नी पड़े। कोई अपारो कोठियार, कोई अपारी भखारी, कोई अपारो मजूस खाली कोनी वे। कई मन में सोचे दान देणो, अपनी पेई या मजूस या अटैची या सूटकेस या गोदरेज या एटीएम खाली हो जाए, नहीं, कोनी वे। आज तक धरती माथे दान देने से कोई दिवालिया नहीं हुआ। लेकिन ये तो मैंने सुना, उलपेल करे जका तो रोडां माथे आयग्या। दान देणो हमेशा भंडारो भरीज्या करे। आज सांवरियो चार भुजा रो नाथ, 14 करोड़ की माया नरसिंह मेहता ने लुटाई, 56 करोड़ को मायरो भरबा ने खुद सांवरो सेठ पधार्यो। देख लो, 14 को मायरो भरियो और 14 की दान राशि दी, 56 को मायरो भर दियो। एक धनजी जाट विया, बीज संतां ने दियो, संतां रा दियोड़ा तूंबा खेत में बाया। टोंक जिलो, निवाई तहसील, मांडल कस्बो, धुआकलो गांव, तेतरवाल जाति, हरसुख जी पिता, रेवा बाई माता। बीज संतां ने दियो, संतां रा दियोड़ा तूंबा खेत में बाया, अर वां तूंबा मूं भगवान 1.25 लाख रा मोती निपजाया। आज इतिहास गवाह है, गीतों में गाईजे, धना भगत री खेती, खेत में बाया तूंबा अर भगवान उगाया मोती। तूंबा बाया मोती ऊगा, क्योंकि आपां दान दियो जणे ऊगा। अर कई दान नी देवे जका ने मूंग बावे, ऊंट गंटाला ऊगे। उगणा ही है, मैं तो कहूं छाती छाती आणा नहीं, माथा माथा आणा भाई। क्योंकि जो गौ माता का नहीं है, वो धरती पर किसी काम का नहीं है। महात्मा कहो भाई, ओ शरीर, ओ मानुष तन, भागी घर में अपनो जन्म वियो, जणे कोई पुरानी कमाई करोड़ी। तो डूंगरपुर जी महाराज नाम रा संत हुआ, बाड़मेर जिला में, एक ही शब्द में समझा दिया, पाछो आबालो नहीं है। आपां सोचां कि पाछो रोहिणा में जन्म हो जाए, मैं सोचूं कि मारो पाछो जन्म डिगरना में हो जाए, नहीं। मैं सोचूं कि मने राजस्थान में जन्म मिल जावे, नहीं, कोई तांबा पत्र नहीं है। क्या पता अगले जन्म में केड़ा चोखा कर्म करिया जणा आज अपारो जन्म एड़ा परिवार में वियो, जठे काका, बाबा, मामा, मासोजी, बुआ, भतीजी, चेरू मेरू आपां ने लिया दिया खड़ा है। चोखा कर्म करिया जणा आज आपणो परिवार कुटुंब बैठो है। अरे वो ही मिनख एक एड़ो है जको नागौर का रेलवे स्टेशन माथे हुतो कटोरो लियोड़ो हिराती है। बीने पूछो नानेरो देख्यो कांई? बीने पूछो कणी भुआ हूं मिलियो कांई? दिन उगता ही कटोरो, यार था जो दिन आते जण बा 50 रुपया री शीशी, टीला खातो फिरे, बो ही नानेरो ने बो ही दादेरो। ये सिर्फ गंगानगर को पाणी लियोड़ो, यार हलोड़ा खातो प्लेटफार्म माथे शाम रा ठोके माछर, बड़जे कुसरे हेठे। बीने पूछो कणी मासोजी ने मिलिया कांई? नहीं मिलिया, क्योंकि बीका कर्म नहीं है। तो डूंगरपुर जी महाराज एक भजन में फरमाया, एक गुरु महिमा रो भजन, बीके बाद में बालाजी रा भजन, माताजी रा भजन आपने सुणावां। एक पवित्र वाणी डूंगरपुर जी महाराज अपने हाथों लिखी। ए जी भाई मारा लेवो लावो मिनखपणो, अरे भाई मारा लेवो लावो मिनखपणो। लावो यानी अवसर, बाड़मेर शब्द में है लावो, लावो यानी मौको, लेवो लावो मिनखपणो। ए जी भाई मारा लेवो लावो मिनखपणो, थने पाछो ना मिले जी। कोनी मिले भाई। 500 रुपया रो स्टाम्प लियो, लिखा पढ़ी कर दूं मैं। क्या अठूं गया पछे पाछो धरती माथे कोई पैदा हुजे? न तो आपकी लिखा पढ़ी, ना मेरी लिखा पढ़ी। सजनो, आगलो जन्म तो कुण देख्यो? मैं तो कहूं कोनी, काले सुबह री। सुबह क्या होने वाला, न मुझे खबर, न आपको खबर। थाने तो कांई ठा वेला, लेकिन मने तो ठा कोनी सुबह कांई भाई। मैं तो घरों निकळ्या था, घर का ना तो ही कह रहा कि खाटू सांजू कने गांव है रोहिणा, बठे जागरण में जावां, तिवाड़ी परिवार बुलाया। सिर्फ जागरण में जावां, बोले पाछा? बोले पाछा तो जोग वे तो पाछो आईजे। बोले तो ही? मैं कह्यो 10-11 बज सके। 11 बजे जण हमज लेणो आईगो, 12 बजे जण हमज लेणो मोड़ो वेगो, अर दिन री 1 बजे जण हमज लेणो कठी गौ माता री सेवा करता वो काम आई गयो। क्योंकि कोई भरोसा नहीं है। मनवा पंथड़ा दूर, आडी पड़ी रात, अरे नहीं जाणे कांई होवेला उगते। सुबह क्या होने वाला कोई खबर नहीं है, खबर नहीं पल की, बातां करां कल की। आप घरों आया, इतो ही कह्यो तिवाड़ी जी रे जागण में जावां, मैं निकळ्या इतो ही कियो रोहिणा जागण में जावां। पाछो म्हारो भी डिगरणा जाणो हाथे कोनी। मार्ग में 50-70 गांव आवे, आई डाटू जावां, मेड़ता उलोड़ा पाड़े और मोटोड़ी हाईवे माथे आवे, बजरी आळो ठोक्योड़ो डंपर, ए भचीड़, पाछा सांजू। एक भचीड़ा में ओ नाथ जी रे ढाबा माथे जियो रे जियो, नाथ जी री चा पियो। हाँ? थे खुद मन में होचो, ओम जी आयो कार में, भड़को अखबार में। तो शरीर को कोई भरोसो नहीं है। आज लोग अच्छा कर्म करे तो जोड़े ऊबर सेल्फियां लेवे, अर दुनिया छोड़ चल्या जावां ना। ए सेल्फियां अठे की अठे ही रहणी है। 2 साल पहले घणा चोखा चोखा हा, जका कहता म्हारा पर धरती माथे पलका पड़े, जका कहता म्हारा दिल्ली में पलका पड़े, जका कहता म्हारा जयपुर में पलका पड़े, जकां रा नामो निशान कोनी रिया। दुनिया छोड़ चल्या गया। अपणे बीच में म्हारा खुद रा मिलबाळा हजारों जणा ऐसा हा, जका दुनिया छोड़ चल्या गया। कोई संदेश है ना म्हारी कोई खोज है ना कोई खबर है। साहब, ये मौका बार बार मिलने वाळो नहीं है। कठूं तो कोरोना आयो और कठूं चल्यो गयो। जका लोग कहता म्हारे फेसबुक माथे 50,000 फ्रेंड है, जका लोग कहता इंस्टाग्राम माथे 33,000 फ्रेंड है, एक मिस कॉल करूं जण सांजू री खाटू भेळी कराई दूं। एड़ा एड़ा लोग धरती माथे हा, जका कहता एक टेलीफोन में आधो नागौर भेळो करने की औकात राखूं। जकां रा ए हाल विया, बांरा दाग में दो दो जणा गया। कांई नागौर भेळो कराई ले, भेळो थारूं बळीतो ही कोनी वियो लास्ट में। वो ही भीजगो बरसात में, प्लास्टिक रा मेणिया नेक नेक लेगा। साहब, समय रो कोई भरोसो नहीं है, इसलिए सज्जनों, ये मानका है, ओछी जिंदगी है। आया हो तो कुछ दुनिया में करके जाओ, ताकि गियां पछे दुनिया याद राखे। आज मीराबाई दुनिया में कोनी, लेकिन जगत ओळखे, मेड़तो किरो, मेड़तो किरो, मीराबाई रो। अपणे गांव में मीराबाई चार पांच मिल जाए फिरिया वो तो, लेकिन बांने कोनी ओळखे, मेड़ताळा ने जाणे। हजारों साल पहली मेड़तो किरो, मीराबाई रो। क्यों? बे भगवान का भजन करिया, बे विष का प्याला पीगा मीराबाई। जणा दुनिया जाणे मेड़तो मीराबाई रो। अर आपांणी मीराबाई ने मूंगा में ले जाओ, दवाई छांटण ने पाइप ही पकड़ाओ जो गेला हेठी पड़ जी माठ माथे। बोले, कांई वियो? दवाई छांटता जो शीशी हूंग ली। फूफो जी बाटा ही नाळो भले, ए मोरू बाई ढेंकड़ी उगा। ठा ई कोनी पड़े समय री। बा कर्मा बाई। ओ आपरो नागौर जिलो है, मकराणो तहसील, कालवो गांव। 1615 में डूडी परिवार में जीवण जी डूडी रे घर में जलमी कर्मा बाई। 12.25 मण खींची मादियो, 12.25 मण खींचड़ो ठाकुर जी महाराज ने। 23 साल की बेटी, 23 साल की कर्मा, 23 साल। अब विचार करो साहब, 40 दिनां में 12.25 मण खींचड़ो खाड़ दियो ठाकुर जी ने। नागौर जिलो है। आपरो जन्म तो बड़ा भागी जिला में वियो, जठे ठाकुर जी आया, खींचड़ो खावणे, नाश्तो करणे, ब्रेकफास्ट करणे, लंच डिनर अठे करियो, कलेवो हीरोण अठे करियो, दोपहरो अठे करियो। ई नागौर की धरती है साहब। 40 दिनां में 12.25 मण खींचड़ो खा लियो। आपां ने 40 साल वेगा टंकोरा ठोकता ने। एक पतासो नी खायो ठाकुर जी हाल, पतासो। खावे कांई, मुंडा में तानसेन घाल्योड़ी, भड़को मिंदर में ओम जय जगदीश हरे। अरे बासिंगा कुल्लो तो करे। बोले नहीं सा, तानसेन मूंगी है, कोई थूकी जाए कांई। भड़को बैठो मिंदर में। अब हाथ में अगरबत्ती ठोक्योड़ी मिराज अर ओम जय। ओ हो हो, अब के भगवान आवे कोनी? भगवान पवित्रता में, भगवान प्रेम में, भगवान अपने घट में। याद करके देखो, नौ नावे नोरता, 10 नावे काती, राम नाम री खबर जाणे फिरे बचीड़ा, फिरे बचीड़ा। थोड़ा जोर बोलो, डरो कांई? हाँ, किया खाती परसो जी? नौ नावे नोरता, 10 नावे खाती, नौ नावे नोरता, 10 नावे काती, राम नाम री खबर जाणे फिरे बचीड़ा। पीपलियां के डोरा बांधती फिरे, थारे घट में बैठो भगवान, बारे क्यों ढूंढती फिरे। महात्मा कबीर साहब कह्यो है कि पीपलियां रे डोरा बांधणूं राम जी कोनी मिले। एक कोई बाई जी पीपली के डोरा बांध्या, हूँ कना के निकल्यो, मैं कह्यो पीपली घणी बांधो। बोले ओम जी थाने ध्यान कोनी, पीपली के डोरो बांधे ना जण भगवान बेगो मिले, अर धणी माथूं भार उतरे। म्हारी टेंशन बढ़गो, मैं कह्यो पीपली ने बांधणूं धणी माथूं भार उतरे? बोले हाँ, अजी आला थाने ठा कोनी, पीपली के डोरो बांधे जण धणी माथूं भार उतरे। मैं कह्यो भैंस आली हांकळ बांध दे, देवाळ उतर जाए। अने तो मद्रास जावे ने सूरत जावे, बैठो बैठो घरे ही फरावटा खायो। भगवान भाव रा भूखा है, पीपळा बांधणूं भगवान थोड़ी मिले, भगवान प्रेम हूं मिले। डूंगरपुर जी महाराज कहे भाई, म्हारी भाषा तो समझ में आवे आपने? एक बार हाथ खड़ा करो, देखो ईमानदारी, किरकिरी नी आवे। म्हारी गलती थोड़ी है। हावचे तो थे कोनी है। थाने ठा है नागौर डिपो है, सीकर यहीं थोड़ी जाए।